जय जोहार संगवारी हो, आप मन के मोर यूट्यूब चैनल नीरू लोधी में एक बार फिर से स्वागत हे। अगर आप मन मोर अभी तक इंस्टाग्राम पेज छत्तीसगढ़िया नवा सियाही ला फॉलो नहीं करे हो यार, तो जाके जल्दी फॉलो कर लो संगवारी हो, काबर कि मैं नवा नवा पोस्ट डालत रहिथों संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के कांकेर जिला में बसे एक छोटे से गांव सामतरा के टीकू सोन मोइर भैया हा हमर छत्तीसगढ़ के ऊपर बहुत ही सुग्घर कविता लिखे संगवारी हो, जेला मैं हा आप मन तक अपन आवाज में रिकॉर्ड करके पहुंचाए के प्रयास करत हों संगवारी हो। अगर आप मन ये वीडियो पसंद आही त ज्यादा से ज्यादा अपन जम्मो संगवारी कर शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पानी बानी म जिहां मया दुलार हे, तीजा पोरा नवा कस तिहार हे, जिहां जनमे कबीर पंथ अउ सतनाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जेखर कोरा म कोदो कुटकी धान हे, जेखर कोरा म कोदो कुटकी धान हे, जे हमर माटी के संगी पहचान हे। जिहां गिरौदपुरी म जैतखाम हे, जिहां गिरौदपुरी म जैतखाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जिहां बैलाडीला म लोहा के खदान हे, जे बीएसपी हा दुनिया के शान हे, ओ भुइयां के भांचा हा राम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जिहां नंदई फूफा कस नाता हे, जिहां गांव गांव म शीतला माता हे, ओखर रायपुर हा राजधानी नाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जिहां तन ल तरे बर महानदी हे, छत्तीसगढ़ ह दाई मोसी हिंदी हे। जिहां करमा ददरिया नशा झाम हे, जिहां करमा ददरिया नशा झाम हे, ओ माटी ला सत सत प्रणाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जिहां गरवा के डेटू में सोहई हे, जिहां गरवा के डेटू में सोहई हे, चिन्हारी बन भैंसा, डोंगरी मैना अउ सरई हे। जिहां ठेठरी खुरमी अइरसा पकवान हे, जिहां ठेठरी खुरमी अइरसा पकवान हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जिहां अन्न धन खनिज से भरे मटकी हे, जिहां अन्न धन खनिज से भरे मटकी हे, थरकुलिया धरे साग भरे पेज बटकी हे। जहां वीर नारायण कस कतको प्रमाण हे, जहां वीर नारायण कस कतको प्रमाण हे, ओ माटी ला सत सत प्रणाम हे, वो माटी ला सत सत प्रणाम हे। काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे, काबर कि मोर भाग म छत्तीसगढ़ धाम हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन ला छत्तीसगढ़ के ऊपर एक कविता ह पसंद आइस होही, त आप मन अपन जम्मो संगवारी कर ज्यादा से ज्यादा शेयर करो यार। अइसने मया दुलार आगे भी बनाए रहो। हमर बहुत जल्दी हमर छत्तीसगढ़ के ऊपर अउ कविता लेके आबो संगवारी हो। तब तक आप मन ये कविता ले ज्यादा से ज्यादा शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।